राम राम भाई सारयां नै, सारी बेब्यां नै, सारे भाइयां नै, दाद्यां नै, ताऊ नै, चाच्यां नै, बड्ड्यां नै, छोट्यां नै, भुल्यां नै, बिसर्यां नै, सारयां नै राम राम। आज एक एंडी सी बात बताण आली हूँ, पाणी पी लूँ पहलां ही, डट ज्यो। एक इतनी स्टोरबाज मिलगी जमा, वा है नी बहुत घणे दिन तै, बहुत दिन हो गए उसनै सट्टे मारदी नै। इतनी झूठी लुगाई है नी, इतनी झूठी है, इतनी झूठी है कि आप सोच भी नहीं सकते। कि न्यू सोचा कभी तो चल थोड़ी बहुत तो बोल लेऊं। इतनी बड़ी बड़ी फेंकै है। अर चलो, या मान ली, झूठ बोल दी, कोई बात नहीं। न्यू तो ना कहवै फेर अक बोल्या सत्य घटना पे आधारित। इतनी फेंकेगी अपने धोरे तै और सत्य घटना पे आधारित, सत्य घटना पे आधारित। आज आएगी मेरे आगे। आज मेरे ढब्बण ने एक वो बनाई थी रील, तो मैं वा देखण लागी। मतलब वा ऊं तो शॉर्ट बनाया करे, और फिर आज उसने एक वीडियो मेरे आगे आई, मैं बड़ी अचंभित सी हुई, मैं कहा, "आज न्यू क्यों करेगी?" फिर मैं देखण लागी, तो पकड़ी आज। मैं कहा, "आज सुन भाई इसकी।" बात शुरू करी कड़े तै बेबे उसने, के पहलां भी न्यूए होए करदे, आज या न्यारी बात कोनी होंदी। पहली बात तो सारी ये बात न्यू ल्यावै है घड़ घड़ के, मतलब साची घटना इस तै भी, जुल्म होए होड़ है, पाछे भी न्यू जुल्म हो रहे हैं, इब भी होवे हैं। लेकिन एक तो वा इसी होए करे नी न्यू, जमा न्यू कुरेदी जावे, कुरेदी जावे, कुरेदी जावे। एक आधा निकम्मा इसा होया करे, अपणे घां नै आपे पाड़ी जावे, खुरुंड है जे उसने पाड़ दे, वा खुरुंड भी कोनी आण देंदी। या है एक बात तो। अर इतनी लंबी झूठ फेंक के फिर के कह देगी, अक सत्य घटना पे आधारित है। आज उसने के कह रख्या, अक भाई बस में बैठ गए थे, अर नाम कौन है? बोल्या जेठ अर बहू। बस में बैठ गए, बस में थोड़ी सी देर बैठे बैठे थे, तो उनकी तो बोल्या बैठदे सांठ-गांठ होगी। आए पहलां तो वा बतावै, बोल्या एक बहू आगी, वो गाळ दे उस बहू नै छक्के। अक वा बहू आगी, मैं किसे का काम मैं नी करूं, हाथ नी लाऊं, पंचायत होगी, न्यू होगी। पंचायत में भी वा बहू न्यू बोली, अक मैं नी हाथ लाऊं कोई के, किमे करो चाहे ना करो, मेरे बस का नी है। अच्छा, सारी स्टोरी या सुणा दी। फेर पंचायत बोली गाम की, अक बोल्या इन इसका घरां भेज दो। अच्छा, पुराणी या बात बतावै है, पहलां कोई टेलीफोन होए करदे, एक जमा तार जबे पहुंच जाए करदे, अर इतनी देर में बोल्या घर क्यां धोरे भी पहुंचा दी, घर के बोले, "म्हारा कोई वो कोनी, हमने तो ब्याह दी थी आधी।" फिर चल, या भी उसकी कर ली, क्योंकि ये घर घर की कहाणी तो होए रही है आजकल भी, या भी उसकी मान ली। फेर कहवै के बोल्या, पंचायत में न्यू बोली, "मैं तो यहाँ आ रही हूँ, मतलब यहाँ पे आ रही हूँ, और मैं नहीं जाऊंगी," बोल्या, "किते नहीं जाऊं मैं, मेरे घर ने छोड़ के किते नहीं जाऊंगी।" अच्छा, वा पंचायत उठ ली, बोल्या, पंचायत ठा दी, फिर नहीं क्यों क्यों बीच में यूं करके पंचायत ठा दी। पंचायत ठा दी तो बोल्या, जो जिसके वा ब्याही आ रही थी नहीं, उसके मतलब मामे का छोरा, यानी के उस छोरे तै बड्डा होगा, बोल्या मामा का छोरा। उन बोल्या, "भाई पंचायत हमने जो सुन लियो तो मैं भी किमे कह दूं।" अर वो बोल्या, अक भाई इब के करां, घरां तो या छोड़नी, जब वा नाटण लाग री, मैं घरां नी जांदी। अर जब वो उनके घर के कहण लाग रहे, "भाई म्हारा कोई दोष कोनी, हम तो पंचायत में भी नी आंदे, हमने तो ब्याह दी थी आधी घाल दी।" फिर भी वो के कहवै, अक जे तो तमे न्यू कहो भाई, अक उसकी सुनाऊं मैं ये बात, अक जे तमे न्यू कहो तो काम तम कहो तो मैं छोड़ आऊं इसने घरां। तो बोले, "ठीक है भाई।" बोले, "जिसके ब्याह रखी थी उसने तो जोड़ लियो जमा, न्यू हाथ जोड़ लिए, जरूर तो जमा कती या न्यू पूरी संजाली दूरबीन ले रही थी, न्यू हाथ जोड़ लिए।" अक हाथ जोड़ लिए, अर इसने तो भाई बेशक तो मेरे तो पैंडा छुटा दे, चाहे तू काले चोर के छोड़ आ, मतलब काले चोर के, यू काला चोर आज ती पाया नहीं है किसे ने भी ऊं तो। अर मेरी माँ भी न्यू करदी, ल्या करदी, मतलब म्हारे ल्यांदी नहीं सूट कपड़े कुपड़े, न्यू करदी, हम न्यू करदे, री माँ घणा खर्चा कर दिया, न्यू करदी, तमने के मतलब चाहे मैं काला चोर पे ल्याई हूँ। तो मैं न्यू कह करदी, री माँ, मखा और तो देखी जाएगी, साहब जब साथ दे तू और देखी जाएगी। माँ, मन्ने तो यू काला चोर दे जिए तो, जमाई सा काम भी सारा कर दे, शायद भी दे। बोले, भाई काला चोर का छोड़्या, वो काला चोर बेरा नी किसा हुआ है। तो चाल पड़्या वो छोड़न। अच्छा, एक बात बताओ, जब वा पंचायत में न्यू नाट गी अक मैं नी जाऊंगी म्हारे घरां, अर वो न्यू बोल्या, चाल मैं ले चालूंगा तन्ने, तेरे घरां छोड़ के आऊंगा, अर उसके गेल्या वा हो ली। मतलब कहाणी घड़न लग गए तो वो उसकी है नहीं, कंटिन्यूटी बननी चाहिए। मतलब उसके कहाणी के न्यू बात में बात फिट होनी चाहिए, जब जाके कहाणी जचे। अरे इतने सुगलापन तै वा रवे है, आप तम सोच भी नहीं सकते। अर फिर बैठ जाएगी नरेट करण। नरेट करण का मतलब वो है वर्णन करण बैठ जाएगी कहाणी ने। है, अक बोले मैं स्क्रिप्ट राइटर होगी जमा कती। गा ले तो कर ले आपने, फिर कोई ढंग भी तो होवे, कोई जचन की बात भी तो होवे। अर मैं न्यू कहूँ सुनण आले भी जमा हाथ दे पाड़ रही हैं, सारियां ने बेरा पट रहा है उसका, अर फिर भी वाह बेबे, वाह बेबे, ठीक से बेबे। फिर जे यही बात है तो जे न्यू ए दुनिया राजी है तो आपां ने तो इस बात में तो के कह सकां। हाँ, या तो सबकी अपनी अपनी थिंकिंग, अपनी अपनी सोच, अपने अपने थॉट, अपने अपने विचार, अपना अपना ढंग होवे। चलो, फिर वो उसने छोड़न चाल पड़े। सवाल मेरा याड़े के है, अक जब वा न्यू नाटे थी, अक मैं नहीं छोड़, मैं नहीं जांदी किते, फिर उसके कहंदे उसके गेल क्यूकर हो ली, के बोल्या, चल तो छोड़्या मने। Our new कह के बोल्या, अले बस में नहीं, थोड़ी सी दूरे बैठे थे, अर इतने में उनकी तो बोल्या इल्लू इल्लू होगी। न्यू कहा, इतने में होगी उसकी। ठीक लग गया मैं तो बोल्या, किसी होटल में जाएं, किसी होटल पे खाएं। चलो इसके लड़ाएं, चलो इसके लड़ाएं, चलो इसके लड़ाएं। है चाले पाट गए बेबे। घरां बताए फिर उसके चार बालक अर एक बहू बताई। Our new बोल्या, वह बोल्या, बाट देखो, बहुत गड़ंग पेल रखी उसने, मैं तो मोटी मोटी बताऊं। न्यू कह के बोल्या, घरां है नी, बाट देखे वो, वा अक आवेगा, पंचायत में जा रहा है, आवेगा। अर गया तो जमा तूफान ने ले गया, न्यू चक्रवात बना दिया इसने तो, तूफान के जमा कती वो साइक्लोन ही ना वो बना दिया। चल, मतलब ले गया वो, ले गया तो बोल्या, न्यू बोल्या, मैं तो इसने ले आया। अर बोल्या, ठीक है, बोल्या, ले आया तो दो चार दिन आड़े रह जाएगी, कोई बात नहीं, मनसा वो जे करे, रिश्तेदारी में आना जाना। बोल्या, ना, मैं तो परमानेंट ले आया इसने। अच्छा, ले आया बेबे। फिर मतलब मोटी मोटी बताऊं मैं, नहीं तो उसकी ढाल घंटा लग जाएगा। फिर मतलब वो ले आया, वा न्यू बोली, और नाम भी इतना गंदा ले, यू नाम लेंदी हाण भी है ना, जमा न्यू कालजा कारुणिक हो है, जमा न्यू इसे नाम तो करा कह उसने मुंह ते ली, जमा कती। बोले, चल न्यू कह दे कि भाई वा न्यू बोली, तो मेरे ते गया, मैं तेरे ते गई, तूने मेरा सबर कर लिया, मैंने तेरा सबर कर लिया। लेकिन उसने ये नाम इसे लिए हैं जो न्यू जिस तरह लेण ते भी रोंगटे खड़े हो जे जमा कती। इतने न्यू बोल रहा है, बोलने की तो सुर है ही कोनी। अच्छा, फिर कहे के बालक चार मैं आपे पाल लूंगी, और पाल लूंगी, बोल्या, चाहे मैं रेल तले कटूं, और चाहे मैं आपे क्यूकरे बालकां ने पालूं। आए जब वा रेल तले कटण जावे है, जो उसका मुंह ते भी न्यू कुहा दी, अक मैं रेल तले कटूं। जब वा रेल तले कटेगी तो चार चार बालकां ने क्यूकर पालेगी? है उसके दिमाग की कहानियां का ओड़ किते देख, गढ़ना तो देखो। अच्छा, बेतुकी बात। चल फिर, मतलब या भी अच्छी न्यू सीख कोनी जांदी समाज ने, बार बार या एक मैं रेल तले कट जाऊंगी। फिर पंचायत होई उड़े, मतलब अगले गांव में, जिस गांव में ले गया, ओड़ा पंचायत कर ली। ओड़ा पंचायत करी तो ओड़ा न्यू बोली कि बोल्या, भाई, मैं लिकड़ू हूँ। वा चार बालकां आली माँ बोली, बोले, सारे उसके दादोसरे, पित्तोसरे, ताएसरे सारे बोले, बोले, तू क्यों लिकड़े? बोले, खोट तो इसने करे, बोले, अब तू लिकड़ जे। वो काढ दिया, वो किते और रहण लग गया। अच्छा, फिर बोले, बालक बड्डे हो गए, बालक बड्डे हो गए, बोले, उसने इसी पाली, इसी देवी बरगी लुगाई, जमा कती न्यू उसके बारे में न्यू बताई, न्यू बताई। सवाल तो ओड़े खड़ा रह गया, इतनी कहानी जोड़ तो दी। उस लुगाई ने, पहलड़ी ने, उस बहू ने काम करण ते दिक्कत थी। न्यू तो कोनी खोज लिया कही वा, अक ओ काम करया के नी करया, वा बाहर भी काढ दी। न्यू कह तो न्यू कहवै अक भाई वा जो जिसके पहला थी, वो उसका पसंद कोनी था। रोला काम पे उठ्या था। अब कहाणी भी जोड़ो, कहाणी लिखो भी, कल्पना करो भी, सोचो भी, इमेजिनेशन में जाओ भी, फैंटेसी करो भी, आए तुक की तो जोड़ ल्यो। फेर उस के बतावे, अक बोल्या, उनका बेरा ए कोनी पाड़या। बोल्या, फिर बाबू का भी बेरा तो पाड़ लिया, न्यू कर लिया। मैं न्यू कहूँ, बेबे, समाज के मैं इतने गड़ंग पेल पेल के ना, इतनी झूठी कहाणी बना बना के ना, अर कहाणी बनाणी होनी, पहला किताबां में माथा मार ले, पढ़ ले, अच्छे अच्छे कई घणे ग्रंथ पढ़ ले, प्रेमचंद ने पढ़ ले, फिर तने लिखणा ना, तने बोलणा आ जाएगा, तने लिखणा आ जाएगा, तने कहाणी जोड़नी आ जाएंगी। हाँ, यथार्थ अर आदर्शवाद दोनों चाल रहे हैं। क्यों होया था जमा कुतियाड़े, हाँ, दोनों चाल रहे हैं। जुकर देखी बे एकदम तमन्ने भी न्यू आए। हाँ, तो इसी जोड़ा है जमा कती पात्र ने खोए दे है। पात्र की जो जिज्ञासा थी, वा काम करे है के नी करे है, उस काम का तने बेरा लाया, उसके जाके फिर उसने क्यूकर काम कर लिया? आ बेबे, मैं तेरे तो हाथ जोड़ के निवेदन करूं हूँ, ठीक है, यूट्यूब है, तू प्रचार करे है, तेरे श्रोता, आए तेरे श्रोताओं का इतना तो ख्याल राख ले। तने बेरा मैगजीना में न्यू छपे करदे, करया करदे ने, न्यू लड़ लड़ के ने मर जे करदे, अके यो आड़े ते वातावरण चेंज कर दिया, आड़े ते पात्र के गेला धोखा कर दिया, आड़े ते न्यू कर दिया, न्यू कर दिया। तन्ने तो वा काटा ही मार दिया उसके, जड़ा ते थीम चल्या था। या बात कहना चाहूँ हूँ, सुगली मैं तने, बेसूरी, बिना अकल की, हाँ, या करके चाल। बोल्या, शत शत प्रणाम करना, सत सत प्रणाम, सत सत प्रणाम। उसने इतने दिन में तो तने लुगड़ी ओढ़न का भी सूर कोनी आया। इससे अच्छा तो ढंग तो हूँ, नहा धो के तो बैठ जे करे, कम ते कम इतनी दुनिया देखे तने, हैं? या भी एक बहुत बड़ा हिंसा हुआ है, समझी? हाँ, दूसरा ने सुगला लागना, या भी हिंसा हुआ है। और इस तरह की कहानी जोड़े तो उसका किमे सिर पैर करया कर। जोड़, तेरी छुट्टी है, किम्मे कह, किम्मे कर, किम्मे सोच, किम्मे लिख, ठीक है, स्टोरी बनाण ने तेरा जी करे, लेकिन बेबे मैं तन्ने नू कहना चाहूँ, और मैं तन्ने पहला भी मन्ने सुन रखी, पहले भी मन्ने तेरा कमेंट कर रखे हैं, अक एक भाई 25 साल बड़ा बनाए दिया अपनी बेबे तै। अरे 25 साल में, 22 साल में तो फैमिली कंप्लीट कर दी थी हमने तो, मैं बता, हैं? और उतने भाई बनाए दिया 25 साल बड़ा, 25 साल बड़ा भाई, सोच तो क्यूकर, वा भी मन्ने सुन रखी, मन्ने तेरा कमेंट भी करया था। आज बस ना इसी गड़ंग पेलिए बस। हाँ, ठीक है भाई, मैं किमे कही गई हो तो बेरा नहीं, बेबे ये गड़ंग बड़ंग पेले फिर मेरे पे उठती कोनी, मैं न्यूए कहे करूँ जमा, मैं तो न्यूए पाछे पड़या करूँ और पड़ भी जाऊंगी, और तू पड़ लिए मेरे पाछे, तने जवाब फिर भी दे दूंगी।